त राम राम गा संगवारी, तो कैसे आप मन? मैं उम्मीद करथों कतई बढ़िया हो आप मन। आज के वीडियो कुछ धमाकेदार हो सकत, ठीक है ना? तो वीडियो ला पूरा देख के जाहू अउ मजा आही त वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो सीधा सीधा मैं बता दूं कि आज का करने वाला है। ये लिथियम सेल हरे, ठीक है ना, ये ह सोडियम मेटल से कुछ ज्यादा खतरनाक हो सकथे, ठीक है ना। तेकर सेती आप मन घर में एला बिल्कुल भी ट्राई करे के कोशिश मत करू, ठीक है ना। तो आज हमन बेसिकली करने वाला ये है कि हमन एमे के जो हवे ना लिथियम, एकर अंदर में, बैटरी के अंदर में, ओला हमन निकाल लेबो, बैटरी ला काट पीट के, ठीक है ना। आप मन एला भी घर में ट्राई करे के कोशिश मत करू, अउ हमन सीधा लिथियम ला पानी डाल देबो, ठीक है ना। लिथियम अउ पानी के रिएक्शन होथे त एक छोटे से ब्लास्ट टाइप में होथे, ठीक है ना। तो एला घर में बिल्कुल भी ट्राई करे के कोशिश नहीं करना है। तो आज हमन ह देखथन कि ये लिथियम सेल, ये वाला ह, ये देख सकत हो, ये वाला लिथियम सेल ह। हमन ये लिथियम सेल के पूरा लिथियम ला निकाल के सीधा पानी में डालने वाला हन, तो देखथन फिर का होथे, कैसे होथे। तो चलो वीडियो ला चालू करथन। त संगवारी हो, हमर मन के ये लिथियम वाला बैटरी हमन एला निकालने वाला हन अब। ये देख सकत हो, ये हमन निकालथन एकर लिथियम ला एकर अंदर से, ठीक है ना। आप मन एला घर में बिल्कुल भी ट्राई करे के कोशिश मत करू, आप मन से खतरा हो सकत है आप मन के लिए ये चीज है, ठीक है ना। हमारी ये लिथियम बैटरी में से लिथियम बाहर होने वाला है आज, तो देखथन। ये अंदर ओ। त संगवारी हो, त संगवारी हो, चलो हमन एमे से लिथियम ला निकाले के बाद हमन सीधा लोकेशन में मिलथन आप मन ला, ठीक है ना। काहे कि हमन ला लिथियम ला निकाला से एमे से बहुत टाइम लग जाही अब, ठीक नहीं? तो चलो फिर। त संगवारी हो, आप मन जैसे कि देख सकत हो, हमर मन के ये निकल गए ये सेल में से, ठीक ना, ये वाले देख सकत हो चीज है। अब हमन ला सिर्फ ये ला निकालना है, एकर ऊपर के पॉलीथीन ला, फिर हमर लिथियम बाहर आ जाही। आप मन देखत हो, ये ब्लैक ब्लैक टाइप से कुछ है ना, ये है हमर मन के लिथियम। ये देखो, ये ब्लैक ब्लैक टाइप से जो दिखत ना, वही है, ठीक है ना। ये जो ब्लैक ब्लैक टाइप से एमा दिखत ना, वही चीज हरे लिथियम, ठीक है ना। आप मन देख सकत हो ये दे। त संगवारी हो, आप मन देख सकत हो हमर मन के, त संगवारी हो, आप मन देख सकत हो ये हमर मन के लिथियम मेटल, ये हमर मन के निकल गए बैटरी से, ठीक है ना। हमन एला सीधा डालथन एमा अउ देखथन कि का रिएक्शन होथे, का नहीं होथे रिएक्शन। त हमन एला देख सकत हो आप मन ह, हमन सीधा सीधा पूरा लिथियम मेटल ला हमन डाल दिए हन पानी के अंदर में, ठीक है ना। आप मन देख सकत हो किस टाइप से बुलबुला निकलत तेला। तो देख सकत हो किस टाइप से बुलबुला निकलत हे अभी धीरे धीरे, थोड़ा थोड़ा से, जैसे हमन लिथियम मेटल ला डाले हन। ब्लास्ट व्लास्ट जैसे तो कुछ चीज नहीं होथे, लेकिन बुलबुला टाइप से निकलत हे अभी थोड़ा से। आप मन ला मैं दिखात हूँ अभी, ये देख सकत हो ये दे, ठीक है ना, ये कुछ इस टाइप से आवे ये दे, बुलबुला बुलबुला बस निकलत, अभी तो कुछ होए नहीं है। अभी देखथन 5-10 मिनट रिएक्शन वेट करके कि का कुछ होथे, कुछ नहीं होए। चला ठीक है नहीं। A few moments later. त संगवारी हो, आप मन देख सकत हो, लगभग लगभग हमन ला एला डाले हुए में 5-10 मिनट हो गए हमर मन के लिथियम मेटल ला, ठीक है ना। तो आप मन देख सकत हो, एमे से ब्लैक ब्लैक जो रहिस वो तो निकल गए हे, लिथियम मेटल बस बचे हे, बाकी कुछ ब्लास्ट व्लास्ट तो नहीं होत हे, लेकिन बस ब्लास्ट व्लास्ट तो नहीं होइस हे, लेकिन बुलबुला टाइप से निकलिस हे, आप मन देखे हो जैसे कि आप मन ह, ठीक है ना, कलर में। और ये पूरा कॉपर मेटल टाइप से दिखत हे, आप देख सकत हो ये दे, कुछ इस टाइप से हमर लिथियम मेटल दिखत हे ये दे, इस टाइप से कुछ दिखत हे ये दे। चलो एक बार और डाल के देख लेते हैं, अगर कुछ हो जाए, क्या है मालूम, है ना। तो देख सकत हो अभी तो बिल्कुल बुलबुला बुलबुला भी कुछ नहीं निकलत हे, ठीक है ना। ये देखो, तो यही रहिस हे आज के रिएक्शन। तो फिर चलो, तो फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।